जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ मोर चैनल हे संगवारी हो नरेंद्र ब्लॉग, नरेंद्र ब्लॉग चैनल आप मन देखत हो। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, आज हरे संडे के दिन, संडे के दिन हमर आज जल्दी छुट्टी हो गे, 3 बजे, 4 बजे। अउ आज के माहौल कुछ ऐसे संगवारी हो, देख सकत हो, पूरा लइका मन पतंग उड़ात ही हे। अउ ये लइका तो पतंग नहीं उड़वात हे, काबर अभी नहीं उड़वा सके। वो देखो वहाँ तक बहुत ऊपर के संगवारी हो पतंग हे। अउ हमर कपड़ा मन सुखाए हे ओटी के अभी। संगवारी हो, आप मन कैसे हो, कमेंट करके जरूर जरूर बताहू। अउ आज के माहौल कुछ ऐसे हे रायपुर के, तगड़ा वाला माहौल हे संगवारी हो। अउ ये हरे पानी टंकी, जेन मोर रोज में ब्लॉग में देखत हो, इधर अउ पतंग उड़वात हे, बहुत सारा पतंग। मतलब शहर अउ गांव बहुत बहुत फर्क हे यार, काबर कि गांव में कम पतंग वतंग नहीं उड़ाए लइका मन ह, अउ शहर में ज्यादा उड़ाथे, शहर में ज्यादा उड़थे, काबर गांव में पेड़ झाड़ के ओखर पूरा फंस जथे। अउ इधर चिरई चुरगुन देखे ल कम मिलथे, बहुत कम। गांव के माहौल कस नहीं रहे। काबर कि ये पूरा फैक्ट्री वैक्ट्री रहिथे, तो पूरा धुआं धुआं करिया करिया होगे। देखो संगवारी छत हे। अब हमन जाबो अभी संगवारी बैट बॉल खेले ला, अभी शाम होई तब। ओ ढारे हमर हॉस्पिटल, मतलब हॉस्पिटल ड्यूटी जाथन तेन, हमर तो नहीं बोल सको, बाकी हॉस्पिटल हे। हाँ, कैसे पतंग उड़ाथे नोनी, बता। ए, बता। आय? आय? कैसे पतंग उड़वाथे? कोंदा भैरी कस करत हे भाई, कैं कैं। ये लइका मन ला देख के पूरा खुश हे का लइका ह, अपने मगन हे। ए यार, हमर ईश्वर भाई पूरा देखो, बाल के धज्जिया बोवत हे, पूरा फ्री के बाल, फ्री के बाल हे ये। लइका के बाल लबे चोराहूं। तो वही तो भाई, एकेच मतलब तो होत ना, फ्री के बाल होथे। एकर बाल भी लइका। लइका के बाल हे पूरा, लइका के बाल ला बड़े लइका खेलत हे। ए हरे संगवारी परसदा के रहने वाला, कहाँ रायपुर में आगे हे फालतू। ए हर सूर्य देव उगे हे अभी, अभी बजत 4 बजत हे, 4:30। अउ हमन अभी हॉस्पिटल ले 4 बजे आना, अभी होत हे 4:30। अउ अभी जाबो संगवारी बैट बॉल खेले ला, काबर कि खेलना भी जरूरी हे, हर समय ड्यूटी नहीं कर सकन। एंजॉय डे हे आज के दिन। अउ पिछले संडे देखो मोर ब्लॉग ला, ताकि अरे हरे नरियर के पेड़, नरियर जैसे नहीं दिखत, लेकिन कमेंट करके बताओ का पेड़ हे, है नहीं? कमेंट करके बताओ। ए देख, जो ये बारी बेला ही है, जो पटेल भाई तेन बारी बेला रखे हे। अउ मैं कौन से एरिया में रहिथों, तेला कमेंट करके जरूर जरूर बताहू। एरिया में कोई आए हो, कोई जानत हो, पहचानत हो एरिया ला। वो हरे संगवारी अंबुजा मॉल, वो अंबुजा मॉल। तो एरिया में कौन कौन रहिथे, तेला कमेंट करके जरूर जरूर बताहू। एरिया में हर चीज़ के सुविधा है, नगर निगम के पानी पियो, सब केमिकल वाला पानी पियो। गांव शहर में ये कोई कुआं नहीं, कोई बोर नहीं, सिर्फ नगर निगम। वो रहा नगर निगम, ये हरे संगवारी हो नगर निगम। अब मोर ब्लॉग कहाँ कहाँ तक जात हे, ओला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। अब कल से फिर मंडे है, तो मंडे के फिर कॉलेज चली, ड्यूटी अपन 8 से 5। अरे हरे हमर रूम, छत। तो संगवारी हो, पूरा माहौल है भाई, रायपुर घूमे ला आओ, मोर रूम आओ घूमे ला सब झन। है नोनी, का सा खाएस? है? मारहूं ना। है? का सा खाएस बता? कैसे वो? आए? तोर पापा का नाम है? तोर पापा का नाम है? आए? ए काय कोनी लड़की के बोलथस वो? कोनी लड़की? नाच तो घले तो, नाच के देखा। ए दादा, छी यार। नाच के देखा एक घले तो। हाँ, हेलो गाइस कहि दे। हेलो गाइस, हाँ, हेलो गाइस, स्वागत है कहि दे, पाँव पर सबके। हाँ, पाँव पर। हाँ, जय, ठीक, ठीक। हेलो गाइस कहा एक घाव। नरेंद्र ब्लॉग ला सब्सक्राइब करहू कहा। हाँ, सब्सक्राइब करहू कहा। सब झन सब्सक्राइब करके रखे रहो कहा, ताकि मोर वीडियो ल देखहू तुमन रोज रोज कहा, है नहीं? नहीं देखे? है? सब्सक्राइब करके रखे रहो कहा वीडियो ला। तोर मम्मी कहाँ है? आई? तोर मम्मी कहाँ है बता? तोर मम्मी है? चुप है। देखो संगवारी हो, पूरा अतलंगी हे गा, हमर रूम के हे। उठ जा, उठ जा। गंदा है, बहुत गंदा है, बहुत गंदा है, मतलब। वाह। दिखा, करिया, छी, झड़ा, झड़ा, झड़ा मला, ओला, ओला, तोर ला, पहला झड़ा। ए हरे संगवारी हो, हमर रूम के लइका एक झन साइड में रहिथे तेन। अब भारी, मतलब, अभी बोल नहीं सके, लेकिन मस्ती जोरदार करथे। हाँ, साथ है, ए, देख चिरई एक ठन। किस्मत एक ठन चिरई देखे मिल गई है। चिरई मतलब समझत हो, पक्षी। चिरई के मतलब होथे संगवारी पक्षी। तगड़ा माहौल है भाई आज, है। अगर हमर छत ये वाला रहितिस तो बैडमिंटन खेलतेन हमन ये छत में, काबर कि थोड़ा सा मुश्किल है यार ये चीज लेना। ये वाला छत जोरदार है, मस्त है भाई बैडमिंटन बर। महू काली संगवारी हो पतंग लिहूँ, पतंग उड़वाहूँ, तो तहू मन ला देखाहूँ एक बार ब्लॉग में। ओ पार भग गे बाल हमर, काबर ए शहर ऐसी चीज है कि ए छत ले ओ छत, ओ छत ले ए छत, ओ छत ले ए छत जा सकत हो। ये पूरा रायपुर घूम जाबे भाई, है उसने में एक छत ले ओ छत ले। ये देख, हमर छत ए पार जुड़े है, ओ पार फिर कूद के जा सकत हस। इधर घर में जुड़े है, ओ पार फिर कूद के जा सकत हस। ऐसे है शहर में, उसने है। संगवारी हो, जो पिछले ब्लॉग रहिस तेला देखे हो कि नहीं देखे हो, कमेंट करके बताओ एक बार। त मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में। तब तक ले जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत, जय हिंद। नेक्स्ट ब्लॉग में संगवारी हो मिलथन।